त अभी के बड़का खबर आवत हे प्रदेश म शिक्षक मन के भर्ती ल लेके। प्रदेश म 14,850 शिक्षक मन बर भर्ती ल लेके आ हे खुशखबरी, जेकर इंतजार शिक्षक मन ल काफी लंबा समय ले रहिस, जेमा 3170 शिक्षक मन बर शासन सोमवार के आदेश जारी करे हे। संगे म सब्बो के ज्वाइनिंग लेटर ऊपर भी हस्ताक्षर कर दे गए हे। 1 मार्च ले शिक्षक मन अपन अपन जगह म ज्वाइन कर सकही। आप मन ल बता दन कि लंबा समय ले 14,850 शिक्षक मन अपन भर्ती के इंतजार करत रहिन। स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम घलो आश्वासन देहे रहिस कि शिक्षक मन के भर्ती के प्रक्रिया जल्दी ही पूरा करे जाही। जेमा 2 बछर ले ये जो प्रक्रिया रिसे धीमा धीमा चलत रिसे, संगे म कोरोना के चलत भर्ती के जो प्रक्रिया रिसे, ओहा अउ धीमा कर दिए गए रिसे। त अभी के बड़का खबर आथे प्रदेश म शिक्षक मन के भर्ती ल लेके। प्रदेश म 14,850 शिक्षक मन बर भर्ती ल लेके आए हे बड़का खुशखबरी, जेकर इंतजार शिक्षक मन काफी लंबा समय ले करत रहिस, जेमा 3177 शिक्षक मन बर शासन सोमवार के आदेश जारी करे हे। संगे म सब्बो के ज्वाइनिंग लेटर ऊपर हस्ताक्षर घलो कर दे गए हे। 1 मार्च ले शिक्षक मन ला अपन अपन जगह म ज्वाइन करे के निर्देश दिए गए हे। आप मन ला बता दन कि लंबा समय ले 14,850 शिक्षक मन अपन भर्ती के इंतजार करत रहिन, जेहा आज जाके खत्म होइस हे। स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम घलो आश्वासन देहे रहिस कि शिक्षक मन के भर्ती के प्रक्रिया जल्दी ही पूरा करे जाही। ए पूरा भर्ती के प्रक्रिया धीमा धीमा चलत रहिस, संगे म कोरोना के चलत ए भर्ती प्रक्रिया के रफ्तार अउ धीमा हो गे रिसे, जे इंतजार अब जाके खत्म हुए हे। त अभी के बड़का खबर आत हे प्रदेश म शिक्षक भर्ती ल लेके। प्रदेश म 14,850 शिक्षक मन बर भर्ती ल लेके बड़का खुशखबरी आहे, जेकर इंतजार शिक्षक मन काफी लंबा समय ले करत रहिन।